बढ़िया लगाय ना, हरा हरा दिखत हूँ एकदम। अच्छा हाथ ये ना हो। एक कन घोर कहात वो, भले गाढ़ा घोर ऐसे। बताने आते। ये सब लग कोई और नहीं दे सके, बताए। यही पैटर्न में मोला चाहिए रहिसे, हाँ। तो मैं अभी गे रहे हूँ बुक डिपो और वहाँ से लाए हूँ संविधान के, एक तो भारत के संविधान के बुक लाए हूँ। मतलब मैं हा पॉलिटी, मतलब राजनीति तो पढ़े हूँ कॉलेज में, लेकिन भूल गया हूँ कुछ कुछ चीज़। तो अब थोड़ा ऐसे करना चाहिए कि याद रहना चाहिए। लाओ नाश्ता। तो ये हरे हमर भारत के संविधान, एला पढ़ना है। भाग 1 से फिर से पढ़ा पूरा शुरू से, ओकर बाद अभी रख देथन नाश्ता वास्ता करत ले। नाश्ता में ये बेचारा ल चश्मा लग गया, तो अभी चश्मा देखे बर आहे नहीं कर बर। अब मोला अच्छा लग गई ये वाला करण औजला वाला। ये नॉर्मल फ्रेम है, ये अपन बर ग्लास वाला बनवाही, मतलब पावर ग्लास, और मोला बिना ग्लास। तो ये अच्छा लगा, तो ये रख लेता हूँ। कैसे लगा? का करबो? यहाँ से हमन आ चुके हैं विशाल मेगा मार्ट। कुछ कुछ सामान लेना है, बॉटल वॉटल, टिफिन, ये मन ला लेना है। और मैं तो देखत हूँ जो अच्छा मिल जाए वो रख ले अपन बर। तो ये वाला शर्ट मोला अच्छा लगत हे, काबर कि अभिषेक शर्मा ल पहिने देखे रहों ऐसेच, और चश्मा भी अभिषेक शर्मा ल देखे रहों ऐसेच, तो अच्छा लगत हे, एला रखथन। तो मैं अभी हूँ रायपुर में, मैं भी अभी एक सॉन्ग के शूट में आ रहे हूँ और कल हमर शूट हो चुके हैं, मैं रोके हूँ अपन दोस्त हैं और हमन आज घूमे बर आए हैं। अभी तो फिलहाल विशाल मेगा मार्ट साइड आए हैं, कुछ कुछ सामान चाहिए, एकर बाद घूमे बर जाबो थोड़ा। ये भी चाहिए। चलो चलो, स्मार्ट लगे। हमन शर्ट वर्ट देखत हन, ये भी देखत हे। मैं तो भाई तीन ठो शर्ट ले आया, एक ठो चेक वाला, एक ठो वाइट प्लेन, एक वाइट ब्लैक के प्लेन शर्ट। तो अभी शायद लहा, लेकिन अगर अच्छा लग गया तो लहा, नहीं घर में मोर गारी दी। कैसे यार? फिलिस ये वाला टी शर्ट, और ये मोर फेवरेट है, मतलब यही पैटर्न में मोला चाहिए रहिसे हाफ ये वाला, लेकिन फुल मिल गए। और एला भी मैं रखना चाहत हूँ, मगर एकर कपड़ा के जो क्वालिटी है मोला मजा नहीं आ। 500 रुपये के टी शर्ट है, लेकिन 500 लायक एकर कपड़ा नहीं। भले मोला 600-700 में मिली, लेकिन अच्छा मिल जी तो रख ला। लेकिन ये दे, यही पैटर्न चाहिए, ग्रीन कलर ही, लेकिन का बताऊँ, मन करी तो रख लेता हूँ, लेकिन अब पिंक शर्ट टाइट। अभी हमन आ गए हैं जोरा मॉल घूमे बर। जोरा मॉल नहीं आ रहे तो मिले तो आज चलथन करके आगे, चलो देखथन। अपन देखथन कैसे हवय जोरा मॉल। बढ़िया यार, बढ़िया जोरा मॉल। यहाँ से यहाँ, फिर ये साइड अलग, वो साइड अलग, यहाँ अलग। बढ़िया है, बड़े से अच्छा लगत। ठीक लगत भाई, अच्छा लगत भाई, जोरा जोरदार। फाइनली मैं घर आ चुके हूँ, शूट वूट करके, मॉल वॉल घूम के, कल के आ गया हूँ रात कन के, लेकिन रात कन ब्लॉग नहीं बना। अउ मोर भाई का लगावत देखो, ये पंखा लगे रहिस ना, एकर फिटिंग नहीं हो रहिस अभी तक के, बहुत दिन हो गए, मतलब वायर ला। तो ये देखो कोना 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 ले इससे वायर गए हैं और ये मेरे बटन लगावत है, ये देखो। अब पंखा मस्त सेफ्टी में बैठे में मजा आई। ठंडा ठंडा। तो ये लगत हे एकर कनेक्शन बटन एक ठो ऐसे, काबर कि कनेक्शन हट तो आता, कनेक्शन ना डायरेक्ट एमेर हो गए और बचे नहीं रहिस त इसने लगावत हे मेरे नलक से इसे बटन निकले वाला। सावन में पूरा देख तो वो हरा हरा हो गए वो एमन हो। लगड़े खा बे, सब ला। सब। काई, थोड़ा थोड़ा पानी गिरथे, काई हो जाते हो। तू चाही देवे मैं। अपन आईना धोने का काम कर रहे हैं थोड़ा। ये माँ है ना, धोवा नहीं आईना ला, मतलब पोछा नहीं, रचे रचे दिखथे। तेकर ले मैं थोड़ा सा एला बराबर कर देता हूँ इसे। माँ धोवई नहीं कहाथे, अभी पानी गिरिस त थोड़ा सा एहे दिखिस हे। आज बर धोथे त माँ नहीं धोवय का, देखा था रे। लेकिन अच्छा वाला ये नाम से नहीं लगाए, नहीं ऊपर है खुला हवय। ये मेरे कतको अच्छा लगा, खराब हो जी। जब ये ढक जी ना, ओकर बाद ये आईना वाईना सब निकल के जोरदार वाला लगी और बेसिन भी नीचे वाला नहीं थे, ऐसे डिजाइन वाला वो लगी। अभी तो नॉर्मली हम काम चलाओ। वाइपर है का वो? नहीं है ना ये वाला? नहीं, मक्खन लाग डाल देन गा। ले, नहीं लगाए दे। ना दुकाई मन ला भी धो देना, बात तो करा था। अच्छा, अहू मन ला धो, ब्रश व्रश दे हो एला। कपड़ा उपड़ा में पोंछ दे तो एक कन, ला तो कहाँ है? दे दे रानी कपड़ा। तो ये आखिरकार फाइनली कंप्लीट हो चुके हैं, मोर भाई फिटिंग कर डले हैं। अब ये चालू करथन, ये देखो चालू हो गया। मस्त है, मेरे बैठो और हवा लो। क्या मजेदार, ऐसे होथे ना भाई। त अभी हमन पावर बैंक लेके आए हन, ये वाला मैगसेफ। ऐसे मोबाइल में चुपचाप लगा दे ऐसे, अउ चढ़त रही। बाहर जाबे ना त मोबाइल स्विच ऑफ हो जाथे, चार्जिंग नहीं रहे त दिक्कत होथे, तेकर ले अच्छा मस्त जेब्रॉनिक्स के लाए हन। अभी एला चार्जिंग चढ़ाथन, एकर बाद एमा मोबाइल ला चार्जिंग चढ़ाबो। मोर माँ मार्केट ले का मिर्ची लाए हे, देखो, मिर्ची भजिया वाला। लेकिन मैं मिर्ची भजिया नहीं खाऊँ, मैं खाहाँ दाल मा एला। सुखोए ल लगही का वो, दही वही करके? त अतका बड़े बड़े कहाँ रहिथे वो? यही रहिथे का तले वाला? त तुमन इहू ल तल दा, मैं नींबू में खा लहाँ। दाल भात के साथ अचार में, अउ ये वाला मस्त एक ठो सब्जी हो जाए, आलू भुंजिया या टमाटर के, अउ ये मिर्ची हो जाए, त फिर एकर ले बेस्ट कुछू नहीं लगे। अउ मैं जाने वाला हूँ अभी डांस क्लास। एक हफ्ता होए मोला ज्वाइन करे, तो अभी डांस क्लास जाहाँ, वहाँ से आए के बाद जिम जाहाँ। मतलब कतना स्ट्रगल चलत मोर लाइफ में, का बताऊँ। सब चीज, मतलब डांस मोला आथे, थोड़ा बहुत आथे, लेकिन मोला प्रो बनना है, थोड़ा इम्प्रूव करना है, हर एक मूव अच्छा लगना चाहिए। तो मैं क्लास ज्वाइन करे हूँ, अब देखता हूँ कब तक के का कैसे रिजल्ट आथे। तो चलथन अब। हमन डांस करत अभी प्रैक्टिस बच्चा मन। मोर डांस क्लास ले आए के बाद एमन दोनों झन मिर्ची भजिया बनावत हे। मिर्ची भजिया देखत हूँ कैसे बनावत हे। वाह, मिर्ची की बहुत बड़े नहीं है, मतलब महंगा है बाजार। मतलब ठीक है, अच्छा है, बाकी मतलब जो खाथन ओकर से बड़े साइज लगत मोला, ऐसे कहा। देखो मोर भाई बहुत हाथ बटाथे ना, वो दिन अउ बनाथे, इस ब्लॉग मन में दिखा हूँ मैं। ऐसे नहीं है कि एकदम का बोलथे पति परमेश्वर, सोमवार के व्रत रखे हस का हो? के सोमवार के केकरी है तो बिना खाए रह नहीं सके, और सोमवार के व्रत का बता। बिना खाए रह नहीं सके, और सोमवार के व्रत है। देख दे। एक आध ठन ट्राई देखा मैं, हाँ। मोर जिम जाए के पहले एक आध ठन तल के निकाल ना मस्त तल। ओकर बाद नहीं, अच्छा, अब भी ट्राई करे हो? मोला लगिस अउ बना के थोड़ा बढ़िया लगा ना, हरा हरा दिखत तो हूँ एकदम। नहीं, ये ना वाला गाढ़ा कर डार्क, गाढ़ा करना तो डालना था वो, एक पनियर पनियर घोरत था तू। एक आबार एक कनी किथस वो। एक कनी नहीं, यानी मतलब बेसन ला कर, लेकिन गाढ़ा रहना चाहिए। हाँ, गाढ़ा रहे। पतला कर दे। मतलब एक कन घोर कहात वो, भले गाढ़ा घोर ऐसे। वो एक थाली निकाले रही, जरा मोर बाबू आवाज है। पूरा थाली, हाँ। ऐसे का? पूरा हरे छाने में। क्यों पापा, कैसा लग रहा है? ये दे मोर बाबू इतना सारा खाए नहीं, मैं एक एक ठो बस खाऊं, एक एक ठो बस खाऊं। एक ठो भजिया खा, एक ठो मिर्ची भजिया खा, नॉर्मल आलू भजिया। भाई के अब हो गया, रख दे, रख दे, गए ना भाई के। पानी में गए तो गए, रख दे ओला भाई के। तो ये खाते हैं अपन मिर्ची भजिया। मानक गरम। नहीं, नहीं, नहीं खाऊं। वही तो देना है, एक ठो बस पाए हैं मिर्ची भजिया। मोर भाई इससे बनाए कि बेसन ज्यादा डाल दे, आलू अउ मिर्ची पता नहीं। अतकी बड़ा आलू और याद सारा बेसन। याद है, भजिया। गाढ़ा तो हम ही मन करवाए हैं, लेकिन गाढ़ा का मतलब ये नहीं रहिसे कि यह सारा गाढ़ा। मतलब मिर्ची भजिया ह तलात हे, आलू भजिया तो। नहीं, नहीं, मैं कुछ नहीं खाऊं। ये का भजिया बनात हस रे? भजिया बनाने नहीं आता तुमको? सीखो बढ़िया। बहुत दिन से गैप हो चुके रहिसे। अरे बाला। हाथ पैर पतला पतला हो गया। गया जिम से, अब देखो मस्त मोर खाना में है मुनगा वाला दाल हवय, अचार हवय, ये वाला मिर्ची, मजा आ जी। मोर मम्मी ए मेर खावत, गंदा मत करबे माँ, पोंछ देबे अउ झर्राक निकल। पंखा चलत अउ का वो, बाकी आज उमस बहुत ज्यादा लगत। तो अभी हमन पहुंच गए जांजगीर से, अब चांपा की ओर जात हन। तंदूरी समोसा खा के मजा आ गया भाई। मजा आ गया, बड़ दिन बाद खाए हम यहाँ। अभी हमन पहुंच चुके हैं चांपा के टॉकीज। एकर पहले हमन गे रहेन बलौदा बाजार, बलौदा बाजार के बाद जांजगीर, पामगढ़ और ये चांपा, चार जगह के टॉकीज हो गए। अभी जान लेबे करके एक ठो पिक्चर लगे, जेम घनश्याम भी अभी है। तो हमन ना सब टॉकीज में जा जाके चेक करत हन कि वो नहीं होते टिकट के चोरी वगैरह एक्स्ट्रा चलथे जो, तो वो सब चेक करत हन। एक दो जगह के पकड़ाइस भी है कि एक्स्ट्रा टॉकीज वाले मन जो एक्स्ट्रा इनकम बर अपन कि ज़्यादा सीट रहिथे लेकिन कम बता देथे ना, वो सब चेक करत हन। तो अभी चलत हन यहाँ चेक करे बर। अभी हमन आ गे हन पद्मनी टॉकीज, ये देख सकते। पहले मुकुंद टॉकीज गे रहेन, अभी चांपा में हमन जांजगीर वांजगीर सब तरफ ले घूम के आ गए। मोर फोन में चार्जिंग नहीं रहिसे, ये नाम से मैं व्लॉग नहीं बनाया, तो एक झन कर मन के थोड़ा बहुत चार्जिंग चढ़ाए। अब यहाँ चेक करे चलते हैं। जांजगीर चांपा पामगढ़ सर्किल देखो, कितना अच्छा अच्छा टॉकीज। अंदर के एंट्रेंस बहुत तगड़ा है यार। एक रील, एकर बाद बैकअप एमा चालू होथे, ये खतम है तो फिर से ये चली। ओकर बाद जब तक एकर चला तब तक एमा के बदला, वैसे कंटिन्यू स्विच करत रहे। ये मोटर है चलाए बर एमन। मस्त मस्त है यार। और ये तरफ से पूरा मशीन मिला के यहाँ से फोकस मारे। ठीक है, जो कि आज के दौर में इतना बड़ा प्रोजेक्टर करते हैं। हाँ। लेट के देखो, अच्छा लगत। आ गया हूँ पंकज के घर। ये एसी वेसी लगवा रही है भाई। उसको छोड़, उसको छोड़, उसको छोड़। देखा तो का का शौक पाल के रखे। देखा तो उसका पंकज। अबे ये तो सेम मोड टाइप की है भी। खत्म होती आगे। एला कब से शौक चढ़ गई? पूछना, पूछना। अबे पूछना सुभाष। अबे लइका के लाता देख। पूछना रे, कौन दे करके। कौन दे भाई? बताने आते हैं, बताने आते हैं। ये सब लोग कोई और नहीं दे सके, बताए। और हाँ। कोई दे सकते? पंकज के पापा के बर्थडे रहिसे, अउ केक लाए इतना सारा, हमन थोड़ा थोड़ा खाबो ना जी। पंकज रईस हो गे भैया, एसी वेसी लगवा डरे रूम में। हमर दिन कब आही के देखत हन हमन तो। खाना खाए बर बैठे हन, मस्त दाल भात पनीर हवय, ये देखो सब बैठे हवय। आमा के, आमा के खाबो। ये लड़का तो नींबू का अचार खात हवन, आम के अचार।